नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै इस बेल्लै अस जिला रजौरी, तसील सुंदरबनी और गंदे जेह्ड़ा इलाका ऐ उत्थै खड़ोते दे आं। उत्थै बड़ा प्राचीन जेह्ड़ा शिवजी मंदर ऐ, अस तुसें गी ओह्दे दर्शन करवाने दी कोशिश करगे। और साढ़ा गुलिस्तान न्यूज़ डोगरी दा इक्को मकसद ऐ कि जित्थै बी प्राचीन कोई इतिहासिक जगह न, अस थुआढ़े तक उ'नेंगी पजाने दी पूरी पूरी कोशिश करने आं। इ'यां गै अज्ज तुसें गी प्राचीन जेह्ड़ी जगह ऐ, इतिहासिक जगह शिव मंदिर ऐ, पांडुएं दे बेल्ले दा ऐ, ओह् उत्थै अस तुसें गी लेई आए दे आं। ते आओ तुसें गी उत्थूं दे अस किश दर्शन कराने आं। जि'यां कि अस गंदे जेह्ड़ा मंदर ऐ, शिवजी मंदर ऐ, अस उत्थै पुज्जे आं। साढ़े कन्नै इस मंदर दे जेह्ड़े संचालक न, ओह् बी बैठे दे न। महाराज जी, क्या नाम है आपका? हमारा महात्मा राम स्वरूप दास जी। तो महाराज जी, सबसे पहले हम आपको ये पूछेंगे कि इस मंदिर का इतिहास क्या है? इतिहास इसका बहुत लंबा है, इसलिए हम कुछ संक्षिप्त में हाँ, संक्षेप में बता दीजिए आप। बताते हैं। ये पांडवों कालीन का मंदिर है जी। और 5000 वर्ष के पुराना इतिहास है जी। भगवान श्री कृष्ण के हाथों का ये निर्माण है, पांडवों के हाथ का। ये जो बाहर का शिला पत्थर, किसी कारणवश इसका जो ऊपर का शिला है मंदिर का, छत जिसे कहते हैं, उड़ गया था। जी। तो यहाँ पे बहुत प्रयास किया गया, बड़े साधु संत, त्यागी, तपस्वी सब आए और अपने अपने विधि के अनुसार इसको कोशिश किया बनाने की। जी। लेकिन समय के अनुसार कोई भी कार्य होता है तभी होता है। जी। तो कहीं ना कहीं अगर देखा जाए, पहले से यहाँ पे कितनी डेवलपमेंट हो पाई है? पहले से बहुत ज्यादा हुई है और सनातन धर्म के जितने हिंदू हैं, जी, जात धर्म भेदभाव से हटकर जी, सबका सहयोग लिया गया और सबके सहयोग से ये बना हुआ है। जो हमारे चैनल के माध्यम से आपको जो दर्शक देख रहे हैं, उनके लिए क्या संदेश रहेगा? उनके लिए संदेश रहेगा कि सर्वप्रथम अपने धर्म पे सबसे ज्यादा आस्था रखें और सनातन धर्म सबसे बड़ा धर्म है। पूरे विश्व में इस समय हर डेली रोज बढ़ता हुआ कदम नजर आ रहा है। इसीलिए सभी सनातन प्रेमियों से और हिंदुत्व को मानने वाले, उनको यही विचार करना चाहिए कि हर जन, हर बच्चे में सनातन धर्म का विस्तार होना चाहिए। जी, बहुत बहुत धन्यवाद महाराज जी। जय। ओह् साढ़े कन्नै संत बाल ब्रह्मचारी पवन स्वरूप जी महाराज न। अस इं'दे थमां बी पुच्छगे इस मंदर दा इतिहास। महाराज, तुसें केह् लगदा कि किन्ना पराना इत्थूं दा इतिहास ऐ जेह्ड़ा? जि'यां स्वामी जी होरें, जेह्ड़े मठाधीश इत्थूं दे न स्वामी जी, जी। इ'नें सनाया ऐ, एह् लगभग कोई 5500 साल पराना, एह् भगवान श्री कृष्ण जी दे समें दा एह् स्थापत कीते दा ऐ। जी। एह् सुने दा ऐ, जिस बेल्लै पांडवें गी ब्रह्म हत्या लग्गी ते जिस बेल्लै महाभारत दा युद्ध हा, ते भगवान श्री कृष्ण ने आखेआ, "कोई एह् भगवान शंकर दा शिवलिंग जेह्ड़ा ऐ, उसी स्थापत करो जंगल दे बिच, इत्थै कोई जा नेईं, दिक्खै नेईं ऐ।" ते भगवान श्री कृष्ण और पांडवें दे द्वारा स्थापत कीते दा ऐ। अजकल दा नेईं ऐ, अति, अति, अति प्राचीन ऐ एह्। बड़ा दिव्य शिवलिंग ऐ एह्। ते में सारी संगत गी और सारे लोकें गी अपनी तरफा एह् संदेश देना चाह्ङ भई जेह्ड़ा बी कोई आवै, इत्थै हर इक दी मनोकामना पूर्ण होंदी ऐ। इन्ना प्राचीन एह् शिवलिंग ऐ। और हर म्हीने दी मस्सेआ जेह्ड़ी औंदी ऐ, अमामस्या, ओह्दे बिच जिन्ना बी अस जल चढ़ाचै ते जल लभदा नेईं ऐ। इ'यां रोज जल चढ़ाचै ते जलैरी दे बाह्र जंदा ऐ, पर मस्सेआ आह्ले दिन जेह्ड़ा जल ऐ, ओह् सिर्फ लभदा नेईं ऐ, पता नेईं लगदा जंदा कुत्थै ऐ। इन्ना एह् चमत्कारिक मंदर ऐ। महीने में एक दो बार पूर्णमासी, नौमी, दो तीन बार ऐसा घटनाएं होती हैं, जो शिवलिंग पे जल चढ़ाया जाएगा, वो बाहर नहीं जाएगा, जी। अंदर समाहित होता है। तो महाराज जी, अगर गल्ल करचै, जि'यां सरकार आखदी ऐ, असें जेह्ड़ा शिड़कें दा जाल बछाई ओड़ेआ ऐ, पर अगर इ'नें इलाकें बिच दिक्खेआ जा ते उ'ऐ सिंगल रस्ते न। तुस बी इत्थै दर्शन करने आए, तो काफी जेह्ड़ी गड्डियें दी दिक्कत होंदी ऐ, तुस एडमिनिस्ट्रेशन अग्गें केह् आखगे? अस इ'यै आखगे एडमिनिस्ट्रेशन अग्गें, जी। इन्ना प्राचीन मंदर ऐ साढ़ा एह्, बी 5500 साल पराना। जि'यां स्वामी जी होरें पैह्लें आखेआ, धर्मो रक्षिता, सारें कोला उत्तम और पवित्र सनातन धर्म ऐ साढ़ा। जी। ते में एह् प्रशासन अग्गें निवेदन करङ, एह् डबल रोड होना चाहिदा और एह् साढ़ा तीर्थ स्थल ऐ जेह्ड़ा, एह् लोकें दी आओ जाई जेह्ड़ी लग्गी र'वै, कोई दिक्कत नेईं होऐ प्रशासन अग्गें। एह् पर रोड बना करदा ऐ इत्थूं धोड़ी, पर में एह् विनती करना प्रशासन अग्गें, रोड जेह्ड़ा ऐ एह् बड़ा ठीक होना चाहिदा इत्थूं धोड़ी पुज्जने बास्तै। जी, तुस दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी। मिगी ते मेरे कैमरामैन गी देओ इजाजत। नमस्कार।